नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची का खबर ॾींदा हलूं त सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो है त सिविल रिफॉर्मेंट्स ते कमु हली रहियो है ऐं हुन हवाले सां पंहिंजूं सलाहूं वफ़ाक़ हुकूमत ॾांहुं उमाणियूं वेंदियूं। हर माण्हू खे सरकारी नौकरी में अॻिते वधण जा मौक़ा ॾिना वेंदा। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां वज़ीर आला हाउस में कराची में वज़ीर आज़म जे सलाहकार डॉक्टर इशरत हुसैन जी गॾिजाणी कई। गॾिजाणी दौरान ॿिन्ही अॻुवाण विच में मुल्की मामलनि ते ख़्यालनि जी ॾे वठ थी। वॾे वज़ीर जो चवणु आहे त हू सिविल रिफॉर्मेंट्स ते कमु करे रहियो आहे। हू हिन हवाले सां पंहिंजूं सलाहूं वफ़ाक़ हुकूमत ॾांहुं मोकिलींदा। सैयद मुराद अली शाह चवणु हो त पंहिंजे हिन कम में हर तबके जे माण्हुनि खे शामिल कंदा ऐं हर माण्हू खे सरकारी नौकरी में अॻिते वधण जा मौक़ा ॾिना वेंदा।